ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रदेश के चार नगर निगम के संग 15 निकाय मन म आम चुनाव अउ 17 वार्ड मन म होवइया उपचुनाव बर आज मतदान होइस। छत्तीसगढ़ म शासकीय क्षेत्र म फूड इरेडिएशन प्लांट स्थापित करे बर मुख्यमंत्री ह अपन सैद्धांतिक सहमति दीन अउ प्रदेश के कई ठिन इलाका म चलत हे शीतलहर, अवइया दिन म अउ ठंड बाढ़ सकत हे। अब समाचार विस्तार ले। प्रदेश के चार नगर निगम के संग 15 निकाय मन म आम चुनाव अउ 17 वार्ड मन म होवइया उपचुनाव बर आज मतदान होइस। आज बिहनिया 8 बजे मतदान शुरू होइस, जउन ह शाम 5 बजे तक चलिस। फेर जउन मतदाता 5 बजे ले पहिली मतदान केंद्र म प्रवेश कर ले हवय, अभी ओमन के वोट डाले के क्रम चलत हवय। मतदान के अंतिम आंकड़ा देर रात तक जारी करे जाही। आज मंझनिया 3 बजे तक मिले मतदान के आंकड़ा के अनुसार नगर पालिक निगम बिरगांव म 52, भिलाई म करीब 43, रिसाली म 52 अउ भिलाई चरौदा म 47 प्रतिशत ले जादा मतदान हो चुके रिहिस। उहें, नगर पालिका परिषद शिवपुर चर्चा म 52, जामुल म 61, सारंगढ़ म 57, बैकुंठपुर म 56 अउ खैरागढ़ म 63 प्रतिशत ले जादा वोट डारे जा चुके हे। एखर अलावा नगर पंचायत प्रेमनगर म 83, नरहरपुर म 85, कोंटा म 80, भैरमगढ़ म 76 अउ भोपालपट्टनम म 81 के संग मारो म 78 फीसदी ले जादा मतदान होए के जानकारी मिले हे। उहें, जेन नगरीय निकाय मन म आज मतदान होइस, उहां बिहिनिया ले ही मतदान केंद्र के बाहर मतदाता मन के लंबा कतार नजर आइस। कड़ाका के ठंड के बावजूद युवा मन के संगे संग बुजुर्ग मन घलो अपन मत के अधिकार के इस्तेमाल ला लेके उत्साहित दिखिन। महिला मन ह घलो वोट डाले बर बढ़ चढ़ के अपन भागीदारी निभाइन। बिरगांव नगर पालिका निगम म मतदान के दौरान निशक्तजन घलो वोट डाले बर पहुंचिन। मतदान के केंद्र के परिसर म निशक्तजन बर मदद बर विशेष इंतजाम करे गे रिहिस। उहें, दुर्ग जिला के निर्वाचन अधिकारी कलेक्टर डॉक्टर सर्वेश्वर नरेंद्र भूरे अउ वरिष्ठ पुलिस अधीक्षक बद्री नारायण मीणा ह मतदान केंद्र म पहुंच के स्थिति के जायजा लीन। ओती, बीजापुर, कांकेर अउ सुकमा जिला के संवेदनशील अउ अति संवेदनशील मतदान केंद्र म सुरक्षा के कड़ा इंतजाम करे गे रिहिस। ए चुनाव बर बड़े पैमाना म मतदान होए हे। बीजापुर के मतदान केंद्र म पहली बार वोट देवइया युवती सुरती कर ह खुशी जताइन। उहें, बिलासपुर म वार्ड क्रमांक 29 के उपचुनाव के दौरान मतदान केंद्र म अंदर आए के मुद्दा ला लेके भाजपा अउ कांग्रेस के कार्यकर्ता मन के बीच लड़ाई झगड़ा घलो होइस। मौका म पहुंच के अतिरिक्त पुलिस अधीक्षक ह मामला ला शांत कराइन। ए इलाका म बड़ संख्या म पुलिस बल तैनात करे गे हे। ए चुनाव बर 23 दिसंबर के मतगणना होही अउ इही दिन चुनाव के परिणाम घोषित करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राज्य म शासकीय क्षेत्र म फूड इरेडिएशन पार्क के स्थापना के सैद्धांतिक सहमति दे दीन। ओमन ह भाभा एटॉमिक रिसर्च सेंटर ले छत्तीसगढ़ म गोबर ले विद्युत उत्पादन अउ फूड इरेडिएशन प्लांट के टेक्नोलॉजी हस्तांतरण बर शासन स्तर म करे जात पहल म खुशी जताइन। ओमन ह किहीन कि एखर ले राज्य के किसान मन ला उखर उत्पाद के अउ जादा लाभ दिलाय म मदद मिलही। ए बेरा म मुख्यमंत्री ह गोधन न्याय योजना के तहत गोबर विक्रेता, पशुपालक, गौठान समिति अउ महिला स्व सहायता समूह मन ला 3 करोड़ 93 लाख रुपया के राशि ऑनलाइन अंतरित करीन। ए मौका म श्री बघेल ह गौठान मन म संचालित गतिविधि के मॉनिटरिंग बर एनआईसी डहार ले विकसित गौठान मैप ऐप के शुभारंभ घलो करीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ कृषि मंत्री रविंद्र चौबे ह राज्य के किसान मन ले गौठान मन बर गाय मन के चारा के व्यवस्था बर पैरादान करे के अपील करीन। किसान मन के नाम अपील जारी करके मुख्यमंत्री ह किहीन कि धान के कटाई के बाद खेत मन म पैरा ला जलाए के बजाय पाछू बछर जइसे ए बछर घलो गौठान समिति मन ला पैरादान करे। एखर ले गोधन बर पर्याप्त चारा के इंतजाम हो सकही। मुख्यमंत्री ह सबले जादा पैरादान करने वाला किसान अउ सबले जादा पैरा एकत्र करने वाला गौठान प्रबंध समिति ला विकासखंड स्तर म पुरस्कृत अउ सम्मानित करे के घोषणा करीन। मुख्यमंत्री ह कृषि विभाग के अधिकारी मन ला सब्बो जिला मन म खेत के पैरा इकट्ठा करके एला गौठान मन म लाए के अभियान शुरू करे के निर्देश दीन। ओमन ह मुंगेली जिला म गौठान मन म पैरा एकत्रीकरण के काम के सराहना करीन। इही बीच, राज्य के गौठान मन म अब तक 4,79,000 क्विंटल ले जादा धान पैरा इकट्ठा करे जा चुके हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हो। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। राष्ट्रीय कोविड टीकाकरण अभियान के तहत देश भर म अब तक 137 करोड़ 67 लाख ले जादा टीका लगाए जा चुके हे। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह किहीन कि काली 15 लाख 82 हजार ले जादा टीका लगाए गिस। एती छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अब तक 2 करोड़ 98 लाख 80 हजार ले जादा टीका लगाए जा चुके हे। एमा ले 1 करोड़ 12 लाख 60 हजार ले जादा लोगन मन ला टीका के दूनों डोज दे जा चुके हे। पूर्व विधायक अउ कांग्रेस के वरिष्ठ नेता रमेश वल्यार्नी के आज रायपुर म अंतिम संस्कार करे गिस। शैलेंद्र नगर स्थित निवास कार्यालय ले उखर अंतिम यात्रा निकलिस, जेमा मुख्यमंत्री भूपेश बघेल घलो शामिल होइन। मुख्यमंत्री ह श्री वल्यार्नी के पार्थिव शरीर म श्रद्धा सुमन अर्पित करके ओमन ल अपन श्रद्धांजलि दीन। जानबा के मुताबिक श्री वल्यार्नी के काली नई दिल्ली के एक निजी अस्पताल म इलाज के दौरान निधन होगे रिहिस। आजादी के अमृत महोत्सव म आकाशवाणी समाचार डहार ले राष्ट्रीय स्तर म आयोजित करे जात प्रश्नोत्तरी के तहत आज के प्रश्न हे, ओ स्वतंत्रता संग्राम सेनानी के नाम बतावो, जउन अरुणाचल प्रदेश के पूर्व सियांग जिला म ब्रिटेन के एक अधिकारी के हत्या करके ब्रिटिश शासन के विरोध करे रिहीन अउ ओखर बाद ए क्षेत्र म अबोर एक्सपीडिशन के नाम ले ब्रिटिश हुकूमत ह अत्याचार शुरू करे रिहिस। प्रश्न एक घौ फेर, ओ स्वतंत्रता संग्राम सेनानी के नाम बताओ, जउन अरुणाचल प्रदेश के पूर्व सियांग जिला म ब्रिटेन के एक अधिकारी के हत्या करके ब्रिटिश शासन के विरोध करे रिहीन अउ ओखर बाद ए क्षेत्र म अबोर एक्सपीडिशन के नाम ले ब्रिटिश हुकूमत ह अत्याचार शुरू करे रिहीन। श्रोता अपन उत्तर व्हाट्सएप नंबर 8826546262 या ईमेल amritmahotsavquiz@prasarbharati.gov.in म भेज सकत हे। ए प्रतियोगिता बर एक भाग्यशाली प्रतिभागी ला विजेता के रूप में चुने जाही अउ काली के समाचार प्रभात म विजेता के नाव के घोषणा करे जाही। विजेता ला ई प्रमाण पत्र घलो दे जाही। प्रदेश के उत्तरी अउ मध्य क्षेत्र म कुछ स्थान मन म शीतलहर चलत हे। एखर प्रभाव ले तापमान म भारी गिरावट दर्ज करे गे हे अउ कड़ाका के ठंड पड़त हे। उत्तरी भाग ले आवत ठंडी अउ शुष्क हवा के कारण अवइया दिन म तापमान म अउ गिरावट आए के संभावना हे। मौसम विभाग ह अवइया 3 दिन म प्रदेश के सरगुजा अउ बिलासपुर संभाग के कई जगह, दुर्ग अउ रायपुर संभाग के एक दू जगह म शीतलहर के चेतावनी दीन हे। ए दौरान राज्य के इलाका मन म कोहरा छाए रही अउ ठंडी हवा चल सकत हे। पाछू 24 घंटा के दौरान सबले कम न्यूनतम तापमान अंबिकापुर म 1 डिग्री सेल्सियस दर्ज करे गिस। सरगुजा संभाग के आने-आने जिला मन म घलो पाला पड़त हे। अब थोरकुन समाचार सार म। अविभाजित मध्यप्रदेश के पूर्व मुख्यमंत्री मोतीलाल वोरा के जयंती म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ओमन ला श्रद्धांजलि अर्पित करिन। नवा रायपुर के उपरवारा स्थित आईटीएम यूनिवर्सिटी कैंपस म काली अउ परन दिन प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। दंतेवाड़ा जिला के कुआंकोंडा थाना क्षेत्र म आज एक इनामी माओवादी ह पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव के सामने आत्मसमर्पण कर दीन। अउ धमतरी जिला म रतिहा सड़क हादसा म एक युवक के मउत होगे। ए युवक मगरलोड जनपद अध्यक्ष ज्योति दिवाकर ठाकुर के बेटा रिहिस। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रदेश के चार नगर निगम के संग 15 निकाय मन म आम चुनाव अउ 17 वार्ड मन म होवइया उपचुनाव बर आज मतदान होइस। छत्तीसगढ़ म शासकीय क्षेत्र म फूड इरेडिएशन प्लांट स्थापित करे बर मुख्यमंत्री ह अपन सैद्धांतिक सहमति दीन। अउ प्रदेश के कई ठिन इलाका म चलत हे शीतलहर, अवइया दिन म अउ ठंड बढ़ सकत हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।